राम जी सभी को। ये देखो, मेरी बुलबुल आ रही है, चिड़िया विड़िया सब आ गई हैं। और आज मैं व्लॉग की शुरुआत जो है करने में हो गई हूँ थोड़ी लेट, और आपको दिखा देती हूँ, पोचा में भी लेट हो गई हूँ भाई। और इधर सुखा दिया है एम बिछा के भाई, म्हे खाणो खुणो खा लिया करां तो ऊपर नीचे नीचे ही खावां नी रोटी बैठ बैठ के। तो धूप निकल रही है आज खूब जोरदार, और बियां तो अब धूप ही धूप है। तो सुखा दिया है, थोड़ी देर धूप लाग जाएगी इनके भी। दिन में थोड़ा बहुत रजाई वगैरह और रह रही है तो वे और डाल दूंगी। और धूप बढ़िया आली होवे नी तो आम रेत रात थोड़ा बहुत कोई कण फंस रहा हो नी तो वे सारा निकल जावे। हाँ जी, तो पोचो लगा दियो है, देख लो। और थाने दिखा दिवाणो, गंदगी देखो थे, रोज पोचो लगाओ चाहे तो भी है ना, वो देखो कितनी गंदगी आ रही है, धूप लागे आज तो। और आज धूप के है ना बहुत ही तेज पड़ रही है आज तो। इयां लागे है के जाणू जेठ आरो महीनो आई गयो लाग्यो मने तो आज, इतनी तेज धूप पड़ रही है ना। और धूप तो भी ले पड़ेगी, पण अभी पहली फरवरी मार्च तो कम कम ठंड करया ही करे, और इस साली तो आज तो किम जल्दी ही धूप पड़न लागी भाई। आज तो लेट न्यारी होगी पोचो लगाण में, और तावड़ो लागे जोर को, ऊपर हूँ आचस में आई तार दूँ मैं। पोचो पाचो लगाया, इतना आँख्यां जोर पड़्यो नी, इतना लगा के राख ली। अभी इतनी सारा दिन कोन लगा के राखी जावे, या तो धूप में ही कोन रहीजे बाणो। और मैं बना लूँ चा, चा पी लिया। आज भी लागे मने 12 बजण जा रहा लाग्या, माई बड़ के देखी हुई कोई टाइम। और जी 12 बज चुका है, थोड़ी सी मलाई हो गई थी 2-3 दिन की, या बिलो लियो हूँ। उसके बाद आज करेंगे सूटों की कटिंग। सूट काटना है भाई दो, देखांगा एक कटे या दो कटे, जो भी। और घी आ गयो है, निकाल लिया अब, एक टिंडी तो निकल ही आवेगी। और यो देख लो भाई, किस किस ने खेल लियो है कंचा। सारी कंचा तो पुरानी हो रही है रे थारी ये तो। 2-3 साल पुरानी है। ओहो, इतनी पुरानी है, के करो तो खेल लिया करो ना, मैं तो भाई सारी लुटाया है कर दी। कंचा गोली घणी बढ़िया बढ़िया लियान दी, खेलणी कदे आऊं कोनी। क्या खेलो रे तामी ये? इयां के खेलो तो? क्या खेलोगा? हम तो पिल्लू बनाई खेलिया करदा भाई। लाइन लगा के फिर न्यू चार पांच गोली इयां करके इयां खेलोगा के थम गोली इयां मार के? इयां, यो देख लो भाई, मारे ए तो इयां खेले भाई। थे बता दियो भाई कियां खेलिया करता। बस तो अपनी साव तो आ जा। अबे मारे तो भाई पिल्लू बना लेता हम तो। और फिर भी हूँ आंगली कहीं करके ले रहा, पकड़ रहा, वीडियो बना। क्या खेल रहा है? हैं? खेलण लाग रही है। इल्लो है, इल्लो है, इल्लो है। अरे इल्लो है। ये होना चाहिए भाई, पक्को एकदम। पूरा परचेन है। मजाक कोन करूं। गोली ले ले। अपनी 10-10 गोली ले ले। इन्हें 10-10 गोली ले ले। इन्हें पर जा। नहीं, इन्हें ना पर, ये पर। इन्हें पर जा, पर नहीं तो। साइड में ले। ओ, चश्मा खान, साइड में ले। कितने से करो? ले ली मैं। यही है, यही है। मान लो दोन था तो। बस, ओडी होना चाहिए, ले आजा। अरे, पानी ले, थोड़ी समझा ना तू, तू ते ध्यान दे। तू आजा बीच में और देखी जाई मार। तो सो, दोन दे। दोन दे भाई। आ, तू। चकले। के चकले। दो दो करेगो। ए, ते पिल्लू खेल रहा है। ए, कैसी खेल रही है तो चल ना यार, ले, रात हो रही है। मेरे डम आवे। पाँच गोली। अरे रात हो रही है, 5 तक बजेगी। 1 बजे बोलूंगा। पिल्लू से मारो। पहली बार मेरी। इतना अंटा में नजर रखनी चाहिए मैं। इसका मार रहे। ओए, देख लियो। पाप ला दे। अरे थारी एक ही कोनी है मेरे तो भाई। ये भी। ए, चल रे तू। सुनो रे तू यो बुढ़ियो। मैं तो देख कोनी जानती भाई। सारी गोली गाली लुटा के आया कर दी, मैं तो देख ही नहीं। सा मेरी, सा मेरी। छोड़ दी वन बड़ी। अरे कौन लागी? तेरे कर रे। आगे। सुनो रे। ये तेरी। सुन। ओए, हाँ, ले, उरे रहेगी। सगली कर लिया के। इसका मार। बाद में देखेंगे। इसका मेरे। ओए, साहब, सगली करनी है ने। हाँ, सगली करनी है। कौन सा अगली बार खेलनी है? ठीक है, चल। आपे जुड़ी जुड़ी आवे तेरे तो। एक गलती। अरे उरे न मारी। ये बता। ओहो, इतनी दूर जाए के कोई? बीच की मेरी। ओए, उरे न देख। नंबर भी लिखा घर नगा। हाँ, मेरी। नंबर भी लिखा घर नगा। कौन देख रहा है? सामने। उरे कर रहा है। ओए, क्या नंबर है? अगली, कोई दूर वाली दिए तो मैं मेरी बारी। इतनी दूर कोई जाए, कोई? बच गई, थोड़ी सी बच गई। चलते रहे। ओए, धक्को क्या मारे है? एक गल गई है। हट जा, बीच में ना आवे। चाल, चाल। हट जा। चल यार, मेरी छोड़ के जा। किने तेरो? पोपड़ियो। एक ले ले, चार दे दे। बस आ लो, ये लो। मार दे। बस ये से। ओए, चॉकलेट, तो छोड़ी बड़ी चॉकलेट। चल रे। ले, एक भी कोनी मिली। वो यार, उनके मारने में, मारने को नहीं आने के। लगा दो। अरे, थोड़ी सी बच गई, आगे लिया, नहीं लगी रे। अरे, वो पड़े है रे। चार तो छह थी अपनी, एक एक पिल्लू पिल्लू निकल के आई है, एक का भी कोनी लगी। अरे यार। अरे जा। ए, थारी एक भी कोनी। ओ, इतनी दूर वाली के? एक आ गई भाई, साफ किधर से तेरी? यार, एक दे दी। ना। अरे, यार पड़ी रे। भाई दिखा दूं थाने प्रोग्रेस बाण का मकान का काम की चालण लाग रही है प्रोग्रेस। निम्मा तो ऊपर ही आ गयो लगभग। और यो जो इन्ने थो, अणने तो यो दीवार खेंच के भाई धूप में दिखे ही कोनी, यहाँ गेट सो लगा के छोड़ दियो। हाँ जी, तो शाम हो गई है और यो देख लो म्हारे, यो नहीं धापे। अरे, ओ पतंग को अड़सी फर फर करे, कटसी गयो रे। ओ देखो, और यो इत्तो चढ़ा दे, एक रस्सी दे रहा कि छोटी है के। के बोल्या करो है ने, धागो, छोटो धागो, धागो छोटो ही है, इत्तो ही घणो ही है। और दिन जी तो बड़ो चढ़ा दियो वेरी, पण रे नहीं, कित्ती कह लो चाहे इने। और अब होगी है शाम। आज दिन में वीडियो है। इयां के? मैं तो कोन करां भाई बंद। देख ले तू। हाँ, तो फोटो तो बनावाएगा तू, अठे म्हारे घर का आगे आन की पतंग उड़ाओगा तो फोटो तो बनावाएगा। हैं? थारले घर का आगे कोनी उड़ाओगे? उड़े कोनी गया? और ये देखो जी, जात जा रही है। आ देख लो। हाँ, हाँ, या जा रही, सूरज के सामने चमकती दिख रही है। देख लो, किसी ने देखने नी टाइम है तो म्हारले वीडियो में देख लो भाई, जात जान लाग रही है। टाबरपण में बोली देखता जात जानती, गेला ने धुओं फेंकती जिद धुर्रे वाली जात बोल्या करता उनने। आजकल तो इयां ही चाल्या जाए और इसी के साथ कर दिया व्लॉग को एंड।